गुरुदेव अरुण कुमार निगम ला सादर प्रणाम। मैं अभी-अभी छंद के छा के सत्र 10 में अभी-अभी जुड़े हूँ, 2 महीना असन होइस मोला। और मैं अभी पूरी तरह से छंद तो सीखे नहीं हूँ, लेकिन ना एक दो ना मुक्तक मैं छत्तीसगढ़ी में सुनाए के प्रयास करूँ आप मन ला। आप मन के साथ के जरूरत है मोला। कि अमरैया के रुखवा म झारा झारा फूल जी, अमरैया के रुखवा म झारा झारा फूल जी, अपन बोली भाखा ला कभू झन भूल जी। अमरैया के रुखवा म झारा झारा फूल जी, अपन बोली भाखा ला कभू झन भूल जी। अउ कतको अंधियार हो जाए भले जिनगी म, अउ कतको अंधियार हो जाए भले जिनगी म, अपन संस्कृति अउ सभ्यता के रंग म आके घुल जी, अपन संस्कृति अउ सभ्यता के रंग म आके घुल जी। एक ठो मुक्तक सुनहूँ कि छत्तीसगढ़ के घट म बसे, ये छत्तीसगढ़ के छोटे से विशेषता मैं कोशिश करे हूँ बनाए के, कि छत्तीसगढ़ के घट म बसे अरपा पैरी चिन्हारी हो, कि छत्तीसगढ़ के घट म बसे अरपा पैरी चिन्हारी हो, इहे सभ्यता बसाइन भैया राजवंश कलचुरी हो, इहे के धरती म उपजे, इहे के धरती म उपजे सोनहा खेत अउ बारी जी, जेकर नाम सुन के सब कहिथें छत्तीसगढ़ महतारी जी, जेकर नाम सुन के सब कहिथें छत्तीसगढ़ महतारी जी। अउ मैं का कहिथंव सुनहू कि कांटा वाले रद्दा ला चतवारे ला पड़ही जी। एक जरूरी चीज हरे है ना अपन छत्तीसगढ़ म, तेन बात ला मैं बतात हंव कि कांटा वाले रद्दा ला चतवारे ला पड़ही जी, अउ बिगड़े हे बोली भाखा सुधारे ला पड़ही जी। अउ कहे बस म नइ होय संगी, करे ला पड़थे। कहे बस म नइ होय संगी, करे ला पड़थे। अउ नशा करिया के नशा उतारे ला पड़ही जी, नशा करिया के नशा उतारे ला पड़ही जी। अब मैं अपन बात ला इही मेर रखत हंव, अउ मोला समय मिलिस एखर लिए आप सब मन ला सादर प्रणाम, बहुत बहुत धन्यवाद, आभार।